हुए बहुत दिन बुढ़िया एक, चलती थी लाठी को टेक। बहुत पहिली के बात आय, एक गांव म एक झन डोकरी रहत रिहिस हे, अउ ए डोकरी ह लउठी धर के रेंगे। उसके पास बहुत था माल, जाना था उसको ससुराल। ओ डोकरी जगह बड़ अकन धन दौलत रिहिस, अउ ओला अपन ससुराल जाए के बड़ मन करत रिहिस। मगर राह में चीते शेर, लेते थे राही को घेर। फेर ओकर ससुराल जाए के रद्दा म जंगल परे, अउ रेंगइया मनखे मन ला ओ जंगल कोती के रद्दा म चितवा, बघवा मन ह सेक लेवत रिहिस हे। बुढ़िया ने सोची तदबीर, जिससे चमक उठे तकदीर। जंगली जानवर ले बचे बर डोकरी ह कोनो उपाय सोचथे, जेकर से अपन जीव ल बचा सके। मटका एक मंगाया मोल, लंबा लंबा गोल मटोर। डोकरी ह अपन बुद्धि ले पइसा दे के बजार ले एक ठन बड़का गोल वाले करसा मंगइस। उसमें बैठी बुढ़िया आप, वहाँ ससुराल चली चुपचाप। डोकरी ह ओ बड़का करसा भीतरी खुसर के बैठ गे अउ ऊपर ले ओकर ढकना ला ढांक देथे। तेकर सेती बघवा, चितवा, भालू ले बचत बचत जंगल के रद्दा ले कलेचुप डोकरी ह अपन ससुराल जावत रहिथे। बुढ़िया गाती जाती यूं, चल रे मटके टम्बकटू। करसा के भीतरी बैठे बैठे डोकरी ह गाना गात गात जात रहिथे। चल रे मटके टम्बकटू। अउ ढुलत ढुलत करसा सुद्धा डोकरी ह अपन ससुराल पहुंच जथे। बुद्धि ले काम ले से बड़का से बड़का बिपत ह भुस ले निकल जथे।